नाज़रीन हिकु भेरो ॿीहर अव्हांखे इन ख़ुसूसी नशरियात में असीं चऊं था भलीकार हेडलाइन अवां ॿुधी ऐं उनखां पहिरियां असांजी ॻाल्हि ॿोल हली पई पंजाब जी ख़ासि तौर ते सूरत हाल ते असां ॻाल्हि ॿोल करे रहियासीं। शाहीन कुरैशी साहब जेके हुआ उहे असां लाइन पे हुआ। एक बार ॿीहर कुरैशी साहब असा लाइन पे मौजूद हैं। बहुत शुक्रिया शाहीन साहब, आप हमारे साथ हैं। अच्छा, आपसे अगर हम समझना चाहें इस नहज तक जो पहुंचे हैं खान साहब, उसमें उनकी अपनी कितनी गलतियां हैं, क्या वो गलतियां थी जो उसको इस नहज पर पहुंचाने में जिन्होंने किरदार अदा किया, और अब पंजाब में अब क्या देख रहे हैं पीटीआई का फ्यूचर? सर, इमरान खान साहब की गलतियों सबसे बड़ी गलती ये है कि पहले उन्होंने 2018 से के इलेक्शन से पहले अपना तारुफ और अपना दावे और कर रखे थे, और फिर वो जब सिलेक्टेड बने हैं तो सबसे बड़ी गलती उनकी सिलेक्टेड बनने की थी और इक़्तिदार की खातिर सिलेक्टेड बने, और जिसकी वजह से सिलेक्टेड आदमी अपने एमएनएस को खुश नहीं कर सकता। उसको प्रॉब्लम नहीं होता कि महंगाई बढ़ रही है, उसको प्रॉब्लम नहीं होता कि मुल्क जो है खारजा पॉलिसी में आइसोलेट और तन्हाई का शिकार हो रहा है। तो सबसे बड़ी गलती उनका सिलेक्टेड होना था, और सिलेक्टेड किरदार को ख़त्म करने के लिए आइनी जमहूरी जद्दोजहद से अपोजिशन कभी लड़खड़ाती रही, कभी रुक गए, लेकिन उसमें बिलावल साहब का तज्जिया, पीपल्स पार्टी का तज्जिया एक इस्तकामत के साथ आगे बढ़ा कि हमें आइनी दायरा कार में रहना है, न धरने देने हैं, न इस्तीफे देने हैं। उसके नतीजे में इमरान खान साहब टेक्निकली चले गए हैं। और इससे बड़ी गलती क्या हो सकती है कि आप सियासी जमातों के साथ इंगेज ना करें, उनको मुख्तलिफ मामलात में उनसे बातचीत ना करें, मुख्तलिफ संगीन नौइयत के जो चैलेंजेस दरपेश हों समाज को, महंगाई हो, कश्मीर का मसला हो, कोई इस तरह जब तक आप अपोजिशन को इंगेज नहीं कर सकते तो मुश्किल हालात आप नहीं संभाल सकते। आप सियासत में भी नौवारिद थे, और जो आपको इलेक्टेबल दिए गए थे उनके नाम तक नहीं आप जानते, और अगर उनमें मिल भी लें तो आपको ये नहीं पता चलता कि इनका हल्का कहाँ से है। तो इस सारी सूरत हाल में सबसे बड़ी जो उनकी गलती थी सिलेक्टेड होना था, और जो सिलेक्टेड आदमी का तर्ज अमल होता है कि अपने एमएनएस को इज्जत न देना और एरोगेंट होना और सारी उम्र खिलाड़ी। और आज तक देखिए कि जब वो ओवर भी खत्म हो गए वो ये कह रहे हैं कि जी आखिरी बाल तक लड़ेंगे। शेख रशीद साहब ये कह रहे हैं भाई 172 ओवर का मैच था, 172 से ज्यादा अपोजिशन कर चुकी है, आखिरी बाल तो खत्म हो चुका है। अच्छा कुरैशी साहब, ये आप मुझे बताएं कि काफ लीग जो है पंजाब में हमेशा जो है वो पक्के कार्ड खेलती आई हुई है, तो अभी उन्होंने कच्चा कार्ड नहीं खेला इस सीन में, तो ये जी काफ लीग की सियासत जो है अपने मंतकी अंजाम तक पहुंचते पहुंचते देखिए ना, कभी उन्होंने हुक्मरानी की है, उसके बाद उन्होंने आके पंजाब में परवेज इलाही ने हुक्मरानी की है, वो सियासी मात खा गए। और ये जो तावील कुछ लोग पेश कर रहे हैं कि उनको जो है मुनसिलाई की कुछ चीज़ें दिखाई गई, तो उस पर कहे सियासी लोग जो है इस तरह के कंप्रोमाइज़ नहीं करते। तो परवेज इलाही की पॉलिटिक्स जो है वो बहुत ही ज़्यादा बर्बाद हो गई है, और मैं नहीं समझता कि पहले भी 5 एमएनए थे, कोई ऐसी बात नहीं थी। उसमें से भी अगर आप गौर करें तो एक एमएनए जो है वो तो अपोजिशन को वोट दे रहे हैं, तो 4 एमएनए रह गए हैं उनके। तो यहाँ पे पंजाब में आप बताइए कि 10 एमपीएस के साथ आप क्या करेंगे? कुरैशी साहब, एक और सवाल मैं चाहता हूँ कि आज के इस ज़ाहिर है लोग पूरे पाकिस्तान के इस वक्त इस सारी सूरत हाल के हवाले से मुख्तलिफ ज़ावियों को जांचना चाहते हैं, आप जैसे सीनियर तज्ज़िया निगारों से कुछ सुनना चाहते हैं। पंजाब की सियासत कभी भुट्टो का एक नारा और उसकी जो पॉपुलरिटी, बेनज़ीर भुट्टो साहबा पंजाब के अंदर इतनी पॉपुलर पॉलिटिशियन रही हैं, 2008 के नताइज तक पाकिस्तान की पंजाब की पॉलिटिक्स में पीपल्स पार्टी बहुत रिलेवेंट थी। लेकिन जिस तरह आप और हम बातें करते रहे हैं कि 13 की इलेक्शन से पहले का जो मंजरनामा था, जिसमें सिटिंग गवर्नर को शहीद किया गया, जिसमें वफाकी वजीर को शहीद कर दिया गया, जिसमें पंजाब के 13 के इलेक्शन में शहबाज भट्टी साहब को, और जिसमें जो है 13 के इलेक्शन के वक्त जो साबिक प्राइम मिनिस्टर गिलानी साहब के बेटे को अगवा किया गया, और पाकिस्तान इलेक्शन कैंपेन और फिर उसको कैंपेन पीपल्स पार्टी को खुले आम कह दिया गया कि अगर कैंपेन चलाई तो लाशें मिलेंगी। उसके बाद जो पंजाब का मंजरनामा जो कहते हैं कि पीपल्स पार्टी को वहाँ से
جو ہے بزور بازو یا بزور بندوق وہاں سے نکالا گیا. اب یہ جو لیول پلینگ فیلڈ کا دور شروع ہوا ہے جس میں ہم نے دیکھا کہ بلاول صاحب نے لانگ مارچ بھی لے گئے اور خاص طور پر جنوبی پنجاب کے اندر تو اس کی پاپولرٹی کا گراف سب کو نظر آیا ٹیلی ویژن اسکرینز پر. وہ اپنا رحیم یار خان سے لے کر خان بیلا اور ایسے چھوٹے چھوٹے جو اپنا تھے احمد پور شرکیہ اور ملتان تک اور پھر ساہیوال تک ہم نے دیکھا. اس سیاسی منظرنامے میں اب جب لیونگ پلینگ فیلڈ کا ایک امکان بنا ہے، پیپلز پارٹی کا پنجاب کے اندر وہ جو ووٹر تھا، وہ جو سپورٹر تھا اور چند جیسے لوگ جو الیکٹیبلز تھے پیپلز پارٹی کے ادھر ادھر ہو گئے تھے، اس کے حوالے سے آپ کیا دیکھ رہے ہیں؟ میں جی یہ سمجھ رہا ہوں کہ بالکل پیپلز پارٹی کو دو چیزوں کا سامنا رہا. ایک تو جو ہے اسٹیبلشمنٹ جو ہے ان کو پسند نہیں کرتی تھی اور اس کے بعد انہیں لیول پلے فیلڈ صرف نہیں ملا بلکہ انہیں بڑے اسٹرانگ میسیجز دیے گئے. اور ایک جو ہے سابق وزیر اعظم کے بیٹے کو نہ صرف اغوا کیا جائے اور ان کو فون کروا دیا جائے افغانستان سے کہ وہ وہاں بھی پہنچ چکے ہیں، تو یہ بڑا اسٹرانگ میسیج ہوتا ہے. اس کے علاوہ یہ بم بلاسٹ کے علاوہ ایک بات کہی گئی تھی اس دفعہ، جو 2013 میں بم بلاسٹ یا دھماکوں کی بات دہشت گردی کی نہیں کی گئی تھی. اس دفعہ کہا تھا کہ ہم نے ایسی وائسز پکڑی ہیں کہ جہاں پر جو ہے نا مارٹر گولا چلے گا، یعنی اسٹیج ڈائریکٹ نشانے پہ ہوگا. تو یہ ساری صورتحال جو ہے بڑا ڈیفرنٹ میسیج تھا، تو لہٰذا یہ کیمپین کا نہ موقع دیا گیا اور بڑے سخت نتائج کی دھمکیاں دیں. تو اس کے بعد میں آج کے دور میں یہ سمجھتا ہوں کہ بلاول صاحب کی پالیٹکس ملک کی سطح پر ان کی جو ہے اسٹیٹسمین شپ ینگ ایج کے ہوتے ہوئے، اگرچہ عمران خان جیسے آدمی روزانہ پانی آتا ہے اور اس طرح کرتے رہے، ان کی اپنی جو ہے ذات پر اور اپنی سیاسی بصیرت پہ سوال اٹھے ہیں، لیکن بلاول بھٹو صاحب نے یہ ثابت کیا ہے کہ انہوں نے آئینی دائرہ کار میں بات کی اور سیاسی عمل کر کے دکھایا ہے. اور جو پی ڈی ایم کو توڑنا تھا وہ بھی سازش تھی لیکن وہ باز نہیں آئے. انہوں نے عوامی مارچ شروع کیا اور اس کے نتیجے میں ایم این اے ایم پی حضرات کو یہ پتہ چلا کہ عوام کی پذیرائی ہے اپوزیشن اور پیپلز پارٹی کے لیے، اور عمران خان جو ہیں اپنی ختم کر چکے ہیں سپورٹ، جس کی وجہ سے یہ جو ہے عدم اعتماد کی تحریک کو بھی بڑا اس پہ امپیکٹ آیا. اب اگر آنے والے الیکشن کی بات کرتے ہیں تو کچھ چیزیں تو ہمیں دیکھنے والی ہیں کہ کس طرح کی جو ہے الیکشن ریفارمز کریں گے اور کس طرح کا جو ہے عبوری ڈھانچہ یا انتظامی ڈھانچہ وزارتیں کریں گے. لیکن میں یہ سمجھتا ہوں کہ پیپلز پارٹی کو تنظیمی طور پہ، میں لاہور میں ہوں اس وقت اور میں پیدا بھی لاہور میں ہوں، لاہور کی اتنی زیادہ سیٹیں ہیں، لاہور میں ان کی تنظیم آج ایگزسٹ نہیں کرتی ہے اور جیالے موجود ہیں. اور ظاہر ہے کہ عمران خان سے مایوس ہو کر بے تحاشا جیالوں نے واپس آنا ہے، انہیں بہت شدید مایوسی ہوگی. اس کو کیپٹلائز کرنے کے لیے تنظیمی ڈھانچہ ہونا چاہیے اور یہاں پنجاب کے اندر بیٹھ کے کرے تو سندھ کے اندر اچھا خاصا رسپانس ہے. میں تو حیران تھا کہ بلاول صاحب نے عدم اعتماد کی تحریک کے دوران میں درگئی میں بھی جلسہ کر دیا اور کے پی کے اندر دو اچانک جن کی اناؤنسمنٹ بھی اتنی تشہیر بھی نہیں تھی اور انہیں بڑا اچھا رسپانس ملا. تو کے پی کے اندر بھی ان کے لیے رسپانس ہے. بلوچستان کے اندر پیپلز پارٹی بہت زیادہ الائز بنا چکی ہے. پنجاب کے اندر جنوبی پنجاب ان کی اچھی جو ہے پذیرائی ہے، ان کی سپورٹ ہے. اور میں یہ سمجھتا ہوں کہ سینٹرل پنجاب میں یہ اگر تھوڑا بہت کام کریں تو پی ٹی آئی کا یوتھ جو ہے اپنا قریش صاحب، یوتھ جو پنجاب کا ہے جس نے بے نظیر کو دیکھا تھا 2007 میں جب وہ آخری مرتبہ وہاں پہ جلسے کر رہی تھی، اس کے بعد پیپلز پارٹی کبھی بھی اب دیکھا ہے بلاول کو کہ وہ کیمپین لے کے اپنا لانگ مارچ لے کے گئے ہیں. تو پنجاب کا جو یوتھ ہے وہ اب جب اس کو یہ کرنا پڑے گا کہ ایک طرف عمران اپنی کیمپین چلا رہے ہوں گے، دوسری طرف مریم نواز یا نون لیگ یا شہباز اور میاں نواز شریف چلا رہے ہوں گے، تیسری طرف پیپلز پارٹی کی طرف سے بلاول بھٹو زرداری صاحب چلا رہے ہوں گے، تو وہ یوتھ آپ کس طرح اپنا خود کو کنیکٹ کرے گی بلاول کے ساتھ اور بلاول کے میسیج کے ساتھ؟ میری گزشتہ دنوں جو سینٹرل پنجاب کے سربراہ ہیں، صدر ہیں، راجہ پرویز اشرف صاحب سے بات ہوئی تھی یہاں لاہور میں، تو ان کو میں نے یہی پوچھا تھا
کہ کیا آپ متحرک نوجوان یا لمس کے تعلیمی اداروں کے پڑھے لکھے پولیٹیکل ویژن رکھنے والے لوگوں کو آج کی ضرورت ہے انکلکیٹ کرنے کی، تو وہ اس کے اوپر کام کیا ہے انہوں نے شروع. لیکن میں یہ سمجھتا ہوں کہ جب یہاں آ کے ڈیرا ڈالیں گے اس کا رسپانس ہوگا. اور ایک فیکٹر ضرور فیاض صاحب ہمیں ذہن میں رکھنا چاہیے کہ عمران خان کی مطلب جنرل پاشا سے لے کے لیٹر آن اور پاکستان کے میڈیا، مین سٹریم میڈیا کے بہت سارے اداروں نے اس کی امیج بلڈنگ کے لیے اتنا زیادہ کام کر رکھا تھا کہ عوام الناس ایک تبدیلی کے نام پر ایک چانس لینے کے لیے تیار ہو گئے تھے. اور اتنے چارمنگ نعرے تھے کہ 1 کروڑ آدمیوں کو نوکری دی جائے گی اور 50 لاکھ گھر دیے جائیں گے. تو وہ اتنا کیچی نعرہ تھا اور سبز باغ تھا کہ لوگ اس رائے میں آئے ہیں اور یہ لوگ واپس جائیں گے. میں نے خود جب لاہور میں ووٹ ڈالا تھا کراچی سے آ کر 2018 کا، تو میں نے دیکھا تھا کہ پیپلز پارٹی کے ناراض لوگ پی ٹی آئی کے اس پہ بیٹھے ہوئے تھے. تو میں نے سوال کیے تو انہوں نے یہی کہا تھا کہ بھئی ہم تبدیلی کا جو ہے ایک چانس لے کے دیکھتے ہیں. تو تنظیم یہاں کمزور ہے. تو کہنے کا مقصد ہے کہ اگر تنظیم سازی کی جائے سینٹرل پنجاب میں اور سیاسی کام کیا جائے، اور اس کے اندر جب آپ کہہ رہے ہیں کہ وہاں پر حملہ ہوں گے یہ ہوں گے، دیکھیے انہیں پاکستان کے سارے صوبوں میں جانا ہے، لیکن پیپلز پارٹی کا زیادہ فوکس سندھ میں ان کی بڑی اچھی پوزیشن ہے، انہیں کے پی کے اندر اور پنجاب کے اندر رہنا ہے. اور آصفہ صاحبہ کو پنجاب کے لوگ جو یہاں کی روایات ہیں نا اور بی بی کی جو نشانی سمجھتے ہیں، میں سمجھتا ہوں کہ جب آصفہ بھٹو یہاں پر اسٹیج کے اوپر تقریر کریں گی ان کا رسپانس کئی گنا بڑھے گا. اور لیکن انہیں ایک شعوری کوشش کر کے نوجوانوں کے اندر جانا چاہیے. نیریٹو کی بات کرتے ہیں، نیریٹو جو اپنا پی ٹی آئی بات کرے گی جس نیریٹو کے ساتھ، وہ ہم نے دیکھا 27 کو جو اپنا وزیر اعظم نے کیا کہ میرے خلاف سازش ہو گئی، میں امت مسلمہ کا لیڈر تھا، یہ اسلاموفوبیا کے خلاف میں نے ریزولوشن پاس کرایا وغیرہ وغیرہ وغیرہ. اور اسی طرح کا کوئی بیانیہ پیش کریں گے نواز شریف اور اس کی کہ ووٹ کو عزت دو، ہمارے ساتھ یہ ظلم ہوا وہ ہوا، ہم نے یہ کیا، سڑکیں بنائی، ہم نے یہ کیے. پاکستان پیپلز پارٹی کے اس لانگ مارچ میں پچھلی مرتبہ بھی میری آپ سے بات ہوئی تھی، جو 38 نکاتی ایک اپنا پروگرام دیا گیا ہے، ظاہر ہے یہی ایک میں نے اپنا اس کا نیریٹو بھی ہے اور اس میں بھی ہے. آپ کے خیال میں پیپلز پارٹی ایز اے پولیٹیکل پارٹی، اس کا نیریٹو ان دونوں پارٹیوں کے مقابلے میں پنجاب کے عوام کے اندر کس طرح اثر انداز ہوگا؟ دیکھیے نیریٹو اور جو انہوں نے وہ نکات دیے تھے وہ بڑے پروگریسو فارورڈ لوکنگ ہیں. ان کو لے کر جو ہے گلی گلی میں اسٹیج پہ کارنر میٹنگ میں متحرک سیاسی نوجوان لے جا سکتے ہیں جنہیں سیاسی بات کرنے کا شعور اور عوام کو موبلائز کرنے کی صلاحیت ہو. دوسرے نمبر پہ ایک اور بات بڑی امپورٹنٹ ہو جائے گی کہ یہ جو میڈیا کا رول ہے، یعنی آپ اندازہ لگائیے کہ نمایاں طور پر اس تمام تحریک کے اندر اور عدم اعتماد کی تحریک کے لیے ایک 2020 سے سن 2020 کیا ہوتا ہے 2020 سے جو ہے بلاول اور پیپلز پارٹی عدم اعتماد کے لیے بات کر رہے تھے، اور گیلانی صاحب کے الیکشن جیتنے کے بعد بھی ان کا نیریٹو یہ تھا. تو نوجوانوں سے کوئی آدمی یہ آ کے بات بتائے کہ ہم سیاسی بات کرتے ہیں اور ہمارے سیاسی عمل کو اور جدوجہد کو اور ویژن کو کامیابی ملی ہے، اس کو انہیں بالکل واضح طور پہ بتانا چاہیے. اب میڈیا جو ہے وہ پیپلز پارٹی کے بارے میں مین سٹریم میڈیا باعث رکھتا ہے. میں خود میڈیا کے اندر ہوں، لیکن مجھے یہ کہنے میں کوئی اجتناب نہیں ہے کہ پہلے جب بھٹو اور اینٹی بھٹو ہوتا تھا، اور پھر جب نواز شریف دور میں لفافہ جرنلزم متعارف ہوا، اور پھر پرویز الہی جب وزیر اعلیٰ تھے، تو یہاں پر ہاؤسنگ سوسائٹیاں جس طرح ہوئیں تو پاکستان کے بہت سارے صحافی پلاٹ کے جو ہے سلسلے میں چلے گئے. تو صحافت میں وہ نظریاتی بات اور وہ کوڈ آف ایتھکس، ایکوریسی، آبجیکٹیویٹی، پرفیکشن، وہ چیزیں نہیں رہیں. آج پاکستان میں کمپین جرنلزم ہوتا ہے. میں سمجھتا ہوں کہ پاکستان پیپلز پارٹی کو اپنا سیاسی ایجنڈا آگے بڑھانے کے لیے میڈیا میں اپنا کردار ادا کرنا ہوگا. ذوالفقار علی بھٹو شہید نے مساوات اخبار بھی چلایا، اور مساوات اس وقت بڑے بڑے اخباروں کے جو ہے مقابلے میں
70-70, 80-80 हज़ार कापियां होती थी। और आज अगर इलेक्ट्रॉनिक मीडिया है, सोशल मीडिया में भी पीपल्स पार्टी कमज़ोर है। और अगर वो जब तक, देखिए यहाँ पर मैं एक मिसाल दूंगा, एक चैनल PTI कुरैशी साहब मीडिया वाली पॉइंट आ गई क्योंकि टाइम बहुत महदूद है। आखिरी सवाल आपसे करना चाहूंगा, अगर उसका मुख्तसर जवाब दे सकें। लेफ्ट प्रोग्रेसिव थॉट रखने वाले लोग जो काफ़ी अरसे से पंजाब के अंदर हमारी मुलाकातें होती हैं, परेशान हैं कि नवाज शरीफ भी राइट विंग का, फिर इमरान आया तो वो भी राइट विंग का, जो भुट्टो के पीपल्स पार्टी के साथ उनके ताल्लुकात थे अपना 60 की दहाई से बने थे, वो हल्का आज भी हम देखते हैं कि उनकी यूथ, उनके बूढ़े बूढ़े जो है, अमार अली जान का बाप जो है वो पीपल्स पार्टी का ज्याला होता था, आज भी वो अपना खुद को अपना उसको करता है, उसका बेटा जो है वो उनकी वालिदा भी। यस, तो वो लेफ्ट और प्रोग्रेसिव लिबरल थॉट जो है रखने वाला जो अपना मिडिल क्लास है पंजाब का, वो इस वक्त किस तरह इस सारे बिलावल के सारे फिनोमेना को देख रहा है? देखिए, मैं इस पे जरूर बात करूंगा कि आपके ये फोन से पहले मैं अपने कॉमरेड्स के साथ बैठा हुआ यही बात कर रहा था कि मैं नहीं जा सका था बीमारी की वजह से। लाहौर में जो लाल लाल लहराए का हुआ तो मैंने उन्हें पूछा, मैं चूंकि उन पे उनकी सियासी बसीरत और उनकी आज़ाद सहाफत पे मानता हूँ, तो उन्होंने मुझे बताया कि 1000 आदमी होंगे और उसमें भी NGO माफिया, NGO की तरफ से जो है लोग भेजे गए थे। खबर वो जो फैज मेला में हुआ था जी, जो नहीं फैज मेला नहीं हुआ, ये हुआ है इसमें गोलबाग में हुआ है स्टूडेंट्स संडे को। अच्छा, ये रिसेंट हुआ है। अच्छा जी, बहुत बड़ा जलसा रखा है गोलबाग में। जो उन पे तनकीद होती थी कि सियासी अमल करें, तो जिस दिन यहाँ पर जलसे हो रहे थे तो उन्होंने अपना जलसा अदम एतमाद वाले दिन वहाँ पे रखा है। ये संडे जो गुजरा है वहाँ पे गोलबाग में, नासिर बाग में, जहाँ कभी भट्टो साहब तक ने जलसे किए थे। तो कहने का मतलब है नासिर बाग में बिलावल ने भी जलसा किया था। जी, पाकिस्तान के अगर लेफ्ट के ने 75 साल के पुराने लेफ्ट ने अगर 1000 बंदे इकट्ठे करने हैं, जिसमें NGOs के जरिए से आई हुई खवातीन भी थी जो कि वर्कर्स थी, तो मैं समझता हूं कि इनको लेफ्ट, पाकिस्तान के लेफ्ट को आज मुझे सबसे पहले लगा कि आज लेफ्ट इरेलीवेंट है और इमरान खान इरेलीवेंट होगा पॉलिटिकली। तो कहने का मकसद है कि इन्हें मेन स्ट्रीम पॉलिटिक्स में आना चाहिए और पीपल्स पार्टी को रुजू करना चाहिए कि उन मुतहर्रिक नौजवानों। लेकिन पिछली मरतबा आपने खुद मुझे बताया कि किसानों की उस तहरीक को जिस तरह बिलावल ने एड्रेस किया, सही, दुरुस्त है। और क्यों, देखिए बिलावल जो है वो जिस तरह से मतलब है कि इससे पहले अली वजीर के लिए बार बार आवाज उठाते रहे, उससे पहले भी असेंबली में उठाते रहे, अगर कि ऑर्गेनाइज्ड प्रोपेगेंडा बिलावल के खिलाफ और पीपल्स पार्टी के खिलाफ किया जाता है कि सिंध के अंदर चूंकि हैं, हालांकि सबको पता है। बड़ी मेहरबानी कुरैशी साहब, बड़ी मेहरबानी आपका, बड़ी मेहरबानी आपकी। ऐं हिते 3 अपडेट भी आहिनि जेके अवां सां शेयर कंदा हलूं। त फवाद चौधरी साहब जो बयान आयो हुन चयो त अस्करी क़यादत मुलाक़ात ज़रूर कई आहे, पर इहे ख़बरूं ग़लति आहिनि, को रिज़ाइन जे लाइ दबाव विधो वियो या छा, अहिड़ी ॻाल्हि कोन्हे। मौजूदा सूरत-हाल ते ॻाल्हि ॿोल ज़रूर थी आहे, पर इस्तीफ़ा जी का डिमांड कोन आई आहे। हिकिड़ी इहा अपडेट आहे। ॿी अपडेट आहे त ज़रदारी साहब ऐं चौधरी जेके आहिनि शुजात साहब, उन्हनि जे विच में टेलीफोनिक राब्तो बि थियो आहे। ज़ाहिर मेन त चौधरी शुजात साहब ई आहिनि, परवेज़ इलाही जेको बंदि करे चुका आहिनि, मे बि उनखे हू कवर कनि त बाबा, ऐं PTI खे हू चवनि त तव्हांजा माण्हू तव्हां सां गॾु कोन्हनि त पोइ असीं बि तव्हां सां गॾु कोन्हूं, अहिड़ो को फ़ैसिलो बि अची सघे थो। ऐं टीं जेका आहे सो उते जेके मेंबर आहिनि बाग़ी जेके सिंध हाउस में मौजूदु आहिनि, उन्हनि खां बाक़ाइदा लिखत में इहो वरितो वियो आहे तव्हां वोट ॾींदा अपोज़िशन जे हक़ में। सो ही डेवलपमेंट आहे जेका सूरत हाल आहे जुड़े पई। सो ॾिसूं त चौधरीनि जो तादाद बि 200 जे लॻभॻि अची पहुतो आहे। सो ही सूरत हाल आहे। अच्छा, जेकर ज़ईद साहिब हाणे अव्हां खां सम्झणु चाहियूं, मुख़्तलिफ़ माण्हुनि खां पाण ख़ान साहिब जे तर्ज़ सियासत ते ॻाल्हायूं पिया, एज़ अ सीनियर जर्नलिस्ट, उन्हनि जेको ही सियासत कई, ख़ासि तौर ते जेको ॿोली जो इस्तेमालु हूंदो आहे, चवंदा आहिनि त माण्हू जो को बि अमल हूंदो आहे फ़र्दनि ते महदूद हूंदो आहे, लीडर जो सॼी क़ौम ते इम्पैक्ट पवंदो आहे। त अदम बर्दाश्त, ट्विटर ते माना गार ब्रिगेड खे भर्ती करणु, जलसनि में बि ही कंहिंजे लाइ का गुथा लफ़्ज़ ॻाल्हाइण जेके असीं हिते रिपीट बि नथा करे सघूं मौलाना जे लाइ या ॿियनि जे लाइ, या वरी मज़हब खे ईअं सियासत में खणी अचणु, जलसनि खे जेके नाला पिया कीअं पिया ॾिसो अव्हां हिन अमल खे? असल में साईं छा आहे त पाकिस्तान जी वॾी बदकिस्मती आहे त असां वटि हक़ीक़ी अवामी जेका लीडरशिप आहे उहा अचणु ॾिनी वई आहे, ऐं जेका पैदा थी उनखे शहीद कयो। जैसे ज़ुल्फ़िकार अली भुट्टो उहो अवामी लीडर हो, शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो हुई, ऐं ॿिया बि लेफ्ट जा या जेके चऊं त मुख़्तलिफ़ जेके असांजो नज़रियाती पार्टियूं हुयूं, उन्हनि जा अक्सर जेके अॻुवाण हुया
उहे शहीद थी विया जेको आहे उहो की टेररिज़म जे दौरान शहीद थी विया किन खे शहीद करायो वियो त बुनियादी तौर ते असां वटि हक़ीक़ी लीडरशिप नथी अचणु ॾिनी वञे। इहो असांजो वॾे में वॾो हिन रियासत जो माना बहिरान आहे जंहिंजे करे पोइ मुख़्तलिफ़ वक़्तनि ते जेको आहे माण्हू सिलेक्ट करे उहे इक़्तिदार मंदा था वञनि। उनजी का सियासत न आहे, उनजो को नज़रियो न आहे ऐं उनजी का सोच न आहे, बसि उनखे इक़्तिदार में विहारणो आहे ऐं उनखां पंहिंजो कमु वठणो आहे। त इमरान ख़ान जी सियासत बि कुझु अहिड़ी क़िस्म जी उन ते एॾी महिनत कई हुई 20-22 साल, पर जीअं त उनजो सियासी तजुर्बो कोन हो ऐं सिर्फ़ु उनजो जेको तजुर्बो हुयो उहो हुयो सिर्फ़ु क्रिकेट जो जेको आहे। त सियासतदान जेके आहिनि अवाम मां पैदा थींदा आहिनि। अवाम जो माण्हू लीडर त हुयो ई कोन, तंहिंजे करे उनखे न अवाम जी तकलीफ़ुनि जी का ख़बर हुई न का उनखे सियासत जी ख़बर हुई। उनखे सॼो मैदान ठाहे ॾिनो वियो ऐं प्लेट में रखी इक़्तिदार ॾिनो वियो जेको हुन वरितो जेको आहे। त हिन वक़्तु जेको उनजो सेट बैक आहे या ड्रॉप बैक आहे उहो बि उन्हनि जी हिकु तसलसल ई आहे, छो त उहो डिलीवर न करे सघियो ऐं कंहिं बि क़िस्म जो पाकिस्तान में को सुठो सियासी निज़ाम न आणे सघियो, न को सुठो इकोनॉमिक निज़ाम आणे सघियो, न को सोशल रिफॉर्म्स करे सघियो। ऐं सिर्फ़ु हू कल्ह बि ईअं पियो ॻाल्हायो जॾहिं अपोज़िशन में हुयो, जॾहिं वज़ीर आज़म थी वियो तॾहिं उन एटीट्यूड साॻियो ई हुयो। ऐं पाकिस्तान जी सियासत में जेको आहे अॻु में बि रही आहे इलाही ॻाल्हियूं, पर जेको गारगंद जो या जेको आहे माण्हुनि जी मज़ाक उॾारण जो ऐं माण्हुनि खे डायरेक्ट जेको आहे उनखे हिट करण जो उहो इमरान ख़ान उन जो बुनियादु विधो। ऐं ख़ासि तौर ते जॾहिं उहो पंहिंजो अपोज़िशन में हुयो या जलसा पे कयईं, लॉन्ग मार्च पे कयईं, त ग़लति शइ जो नतीजो ग़लति ई निकिरंदो आहे। जॾहिं हुन पाण बुनियादु रखियो, लॉन्ग मार्च कया, हुकूमतुनि जो घेराव कयो, त उन वक़्तु ॾिठो हूंदो त नवाज़ शरीफ़ वरी ग़लति ग़लति आहे सही, उन वक़्तु बि हा उन ते हमला बि कया, उन ते हमला कया, उन ते इलाही जेको भॼन ड्रा कई वई, PTI में दाख़िल थी विया। त मेन ॻाल्हि आहे उहो माण्हू वरी पंहिंजे इक़्तिदार में अचण खां पोइ जेको आहे वरी जमूर रवायतुनि जी ॻाल्हि बि करणु शुरू कयईं ऐं इहो बि चवंदो हो त मूंखे जेकॾहिं 5 माण्हू मूंखे इस्तीफ़ा जो मुतालबो कंदा त मां हली वेंदुसि। हाणे त सॼो हुनजो जॻो ई जण थी वियो आहे, पोइ बि जेको आहे वञण लाइ तयारु न आहे, अञा बि चवंदा त इस्तीफ़ा लाइ दबाव न विधो वियो आहे। छो त सियासत में इक़्तिदार में सिर्फ़ु ऐं पार्लियामेंट जी सियासत में कंहिं बि लीडर वटि सिर्फ़ु इख़लाक़ी जेको आहे ऐं क़ानूनी ऐं आइनी ताक़त हूंदी आहे। जॾहिं को बि लीडर या पार्लियामेंट जो सरबराह या चऊंसि वज़ीर आज़म मुल्क जो या रियासती इदारनि जो को सरबराह जॾहिं अवामी सतह ते आइनी ऐं क़ानूनी हैसियत विञाए थो पिए त उन वटि जेको आहे अख़लाक़ी जवाज़ कोई बि न इक़्तिदार में रहण जो। ऐं माज़ी में बि थियो आहे त जेके सिलेक्टेड आंदा विया उन्हनि बहिरान जी सूरत हाल में इस्तीफ़ा बि ॾिनी जेको आहे। ऐं पर हिन वक़्तु जेका सिचुएशन ॾिसो था त उन में इहो आहे त जॾहिं हिकिड़े पार्टी जा 25 खां वधीक मेंबर जेको आहे उन साथ छॾे चुका आहिनि ऐं उनखां पोइ जेका बि अपोज़िशन आहे उहा सभु हिकिड़ी प्लेटफॉर्म ते गॾु थी वई आहे। उनजो जेको अददी क़ुवत आहे, तादाद आहे, उहो 200 जे लॻभॻि पहुची चुको आहे। अहम इतादी वज़ीर आज़म खे छॾे चुका आहिनि त पार्लियामेंट में हू पंहिंजी अक्सरियत विञाए चुको आहे। उनखां पोइ उन वक़्तु हाणे को बि इक़्तिदार में रहण जो जवाज़ न आहे, हिकिड़ी ख़ला पैदा थींदी ऐं इहो हिकिड़ो नॉन सीरियस एटीट्यूड आहे। छा त जेके इहे बि मार्क असांजे मीडिया में ॻाल्हियूं हलंदियूं आयूं आहिनि त जेके माण्हू उनखे वठी आया उहे ई हाणे पछताइनि था वठी अचण ते जेको आहे। त छो त तव्हां वटि हूंदो त पाकिस्तान जो जेको पुराणो असांजो निज़ाम हुयो, जेके माण्हुनि खे उन मां बि शिकायतूं हुयूं जेको आहे, पर जेके हिन सब्ज़ बाग ॾेखारिया त असां तब्दीली आणींदासीं, पोइ जेको माज़ी जो निज़ाम आहे असां उनखे दुरुस्त करण जी कोशिशि कंदासीं, मुल्की सतह ते बि इंटरनेट सतह ते रहंदो उनजो बि खानो ख़राबु कयो वियो। तंहिंजे करे हिन वक़्तु अवामी सतह ते, सियासी सतह ते, सिफ़ारती सतह ते इमरान ख़ान पंहिंजे जेको बि जवाज़ आहिनि उहे सभु विञाए चुको आहे। नाज़िर महमूद साहब जेके सीनियर तज्ज़िया निगार आहिनि उहे असां सां टेलीफोन लाइन पे मौजूद आहिनि, ॾाढो सुठो ॻाल्हाइनि था, लिखनि था। बहुत शुक्रिया नाज़िर महमूद साहब, आपने हमें वक्त निकाला हमारे लिए। सो किस तरह देखते हैं नाज़िर महमूद साहब सूरत हाल? अब तो कहा जा रहा है कि 199 मेंबर सिंध हाउस में इस वक्त मौजूद हैं, 172 चाहिए थे, 200 के करीब हो चुके हैं। खान साहब का फिर भी यही कहना है और उनके जो शेख रशीद साहब हैं कि आखिरी बॉल तक वो खेलेंगे और इस्तीफा नहीं देंगे। तो हम बात इस पर कर रहे हैं कि वो आखिरी ओवर या आखिरी बॉल बची है अब खान साहब के पास, या असूलन उनको रिजाइन कर देना चाहिए? भाई खेलने के लिए कुछ अब रह तो नहीं गया है उनके पास, यानी अब ये मजीद जितना लटके रहेंगे इख्तिदार के साथ, ये वक्त जाया करेंगे अपना भी और बाकी सारे लोगों का भी, तो आइडियली तो ये क्योंकि अब जो गेम है वो इनके हाथ से निकल चुका है। सही। तो आप अगर ये कहते हैं कि हम आखिरी गेंद तक खेलेंगे तो ये खेल के करेंगे क्या, ये किसी की समझ में नहीं आ रहा। इनका अब मुस्तकबिल जो है वो इनकी इख्तिदार का, ये तो पता था कि दिन में जा चुके हैं, लेकिन अब तो बिल्कुल आज के जो मुआहदे हुए हैं अपोजिशन के साथ और अपोजिशन की पार्टियों के MQM के साथ जो मुआहदा मंजर आम पे आ गया है,
ان ساری چیزوں سے یہ اندازہ ہوتا ہے کہ یہ کسی طرح بھی اب عمران خان کی حکومت بچ نہیں رہی ہے، اور اب ہمیں آگے یہ بات کرنی چاہیے کہ عمران خان صاحب لیگیسی کیا چھوڑ کے جائیں گے، یہ ہمیں دیکھنا چاہیے۔ تو آپ کے خیال میں کیا لیگیسی چھوڑ کے جا رہے ہیں؟ وہ جو تقریروں میں زبان استعمال کی، جو مذہب کارڈ استعمال کیا، یا ٹویٹر پہ جو گالی بریگیڈ انہوں نے انٹروڈیوس کروایا، یہ لیگیسی ہے یا آپ کی نظر میں کچھ اور بھی ہے؟ جی کوئی اچھی لیگیسی، یعنی میں تو ویسے بری سے بری چیز میں سے کوشش کرتا ہوں کہ کوئی اچھی چیز ڈھونڈ کر نکال لوں، لیکن میں جتنی بھی کوشش کروں عمران خان اور ان کی دور حکومت کے بارے میں کوئی بھی اچھی چیز نکالنا بہت مشکل ہے۔ یعنی یہ جنرل ضیاء الحق کی حکومت کے بعد جو پاکستان کی تاریخ کی بدترین حکومت رہی ہے وہ عمران خان صاحب کی حکومت رہی ہے، اور یہ میں اس لیے کہہ رہا ہوں کہ ظاہر ہے انہوں نے صحافیوں کو کوڑے نہیں لگوائے، اس طرح کی پھانسیاں نہیں دیں سر عام جس طرح کے وہ ضیاء الحق صاحب دیتے رہے، اس کے علاوہ انہوں نے کوئی کسر چھوڑی نہیں تھی۔ تو اس میں تو کوئی شک نہیں ہے کہ ان کی جو لیگیسی ہے یا ورثہ جو یہ چھوڑ رہے ہیں، یہ بد زبانی کا، بدتمیزی کا، بد اخلاقی کا، بد عہدی کا اور جھوٹ اور دروغ گوئی کا، یعنی پوری ان کی سیاست جو ہے اس جھوٹ اور بڑے بلند و بانگ دعوے، نااہلی کی سیاست، یہ ساری ان کی یہ لیگیسی ہے۔ اور بدقسمتی یہ ہے کہ انہوں نے ایک ایسی پوری کھیپ تیار کی ہے نوجوانوں کی، جو کہ اور نہ صرف اس میں نوجوان بلکہ وہ ادھیڑ عمر کے نوجوان کے جو ہیں بڑی عمر کے، لیکن ان میں بھی بچپنا چھلکتا ہے۔ اگر ان کے آپ حالیہ بیانات دیکھیں، شاید ہی پاکستان کی تاریخ میں کوئی ایسے وزیر رہے ہوں بڑی عمر کے کہ جنہوں نے خودکش بمبار ہونے کا دعویٰ کیا ہو یا خواہش کا اظہار کیا ہو کہ خودکش بمبار حملے کرنے چاہیے۔ شہریار آفریدی نے یہ کہا، غلام سرور اعوان جو ان کے وزیر ہوا بازی ہیں انہوں نے یہ کہا، اور پھر ان کے سارے وزراء، یعنی پوری ان کی کابینہ میں سے آپ ایک بھی شخص ایسا نہیں نکال سکتے جس کے بارے میں کہا جا سکے کہ اس کو بات کرنے کی تمیز تھی یا وہ کوئی اخلاق کے لہجے میں بات کرتا تھا۔ اور اس میں ان کے پڑھے لکھے بھی نسبتاً اسد عمر جیسے لوگ بھی شامل ہیں، اور ایون شیری مزاری جیسی بھی شامل ہیں جن کو ہم پہلے پڑھا لکھا سمجھتے تھے، لیکن انہوں نے بھی ان کے ساتھ مل کر، تو لیگیسی ان کی تو بالکل تباہی اور بربادی کی ہے، اور معیشت کو جیسا انہوں نے چھوڑ کے جا رہے ہیں وہ بھی تباہی ہے۔ کوئی اچھی لیگیسی یہ چھوڑ کے نہیں جا رہے۔ صحیح۔ اچھا سر، یہ آپ مجھے بتائیں کہ ان لوگوں کو پھر اقتدار میں کیسے لایا گیا؟ جو آپ نے سین بتائی ہے ہمیں، تو ان کا کیا جواز تھا؟ جی سوال ہے، ظہیر میرانی صاحب سینئر جرنلسٹ ہیں اور ایم ڈی ہیں دھرتی ٹی وی گروپ کے، وہ بول رہے ہیں کہ اگر یہ سب کچھ پتا کیا ان لوگوں کو نہیں تھا جو ان کو لائے، اور وہ لائے کیوں تھے آپ سمجھتے ہیں؟ دیکھیں لائے تو یہ اسی لیے تھے کہ سیاست کو مزید گندا کرنا تھا، اور یہ بات حقیقت ہے کہ جو لوگ ان کو لائے ہیں اور یا اب بھی جو تبدیلیاں لے کر آ رہے ہیں ان سے یہ توقع کرنا کہ وہ جمہوریت کے ہمدرد ہیں، ایسی بات بالکل نہیں ہے۔ اور یہ بات بھی سمجھنا کہ یہ جو تبدیلی اس وقت آ رہی ہے، یہ جو لوگ دعوے کرتے ہیں کہ جی یہ زرداری صاحب کا کمال ہے یا شہباز شریف کا یا مولانا کا کمال ہے، یہ کسی کا کمال نہیں ہے، یہ انہی لوگوں کا کمال ہے جو عمران خان کو اقتدار میں لائے تھے۔ تو اور اس کی ایک ثبوت یہ بھی ہے کہ اگر زرداری صاحب کا یہ کمال ہوتا تو زرداری صاحب اس سے پہلے کم از کم 3 مرتبہ مختلف موقعوں پر یہ دعوے کر چکے تھے کہ ہم جو ہے وہ تبدیلی لا رہے ہیں۔ انہوں نے یہ کہا کہ سینٹ کے الیکشن جب ہو رہے تھے، سینٹ کے الیکشن میں انہوں نے کوشش کی کہ وہ سینٹ کے چیئرمین کو تبدیل کروائیں، وہ لوگوں نے دیکھا کہ آخری موقع پر جو ہے صورتحال تبدیل ہو گئی، تو یہ 4 سال بعد جو ہے وہ زرداری صاحب کی ساری صلاحیتیں ایک دم اچھا ناظر صاحب، اگر ہم اس پہ بات کریں، آج عسکری قیادت نے ملاقات بھی کی وزیر اعظم صاحب سے، اور فواد چودھری تردید کریں کہ نہیں استعفیٰ کے حوالے سے کوئی دباؤ نہیں ہے، اور قوم سے خطاب کرنا تھا خان صاحب کو، وہ بھی مؤخر ہو گیا، تو یہ آپ کس طرح دیکھ رہے ہیں آج کی جو ملاقات ہوئی ہے اس کی امپورٹنس؟ جی بالکل بالکل، یہ ایک اہم بات ہے، کیونکہ یہ تو اعلان تو کیا گیا تھا کہ یہ کریں گے خطاب، اور پھر بعد میں یہ ملاقاتیں ہوئیں اعلیٰ سطح پر، تو لگتا بظاہر یہی ہے کہ ان کو روکا گیا ہے، اور کیونکہ یہ ظاہر ہے اب جب یہ آتے، ان کو گیم تو ان کے ہاتھ سے نکل چکا تھا، تو ان کو اگر یہ ٹی وی پہ آتے تو آنے کے بعد ان کو اول فول تو بکنے کی عادت ہے، تو یہ پھر آنے کے بعد کیا بک دیتے یہ پتہ نہیں لگتا نا۔ تو میرا خیال ہے کہ اور پھر یہ جو خط کا معاملہ انہوں نے اٹھایا، اور وہ بالکل زیب نہیں دیتا تھا۔ اگر پہلی بات تو یہ کہ وہ خط کسی دوسرے ملک کے کسی سربراہ نے یا کسی بیرونی طاقت کا نہیں تھا، وہ بعد میں پتہ لگا کہ ان کے اپنے سفیر کا لکھا ہوا خط تھا، اور اس کی کسی نچلے درجے کے افسر سے ملاقات ہوئی اور وہ آبزرویشنز انہوں نے لکھی، تو ان چیزوں کو انہوں نے بات کا بتنگڑ بنایا، جس سے ظاہر ہے کہ آپ کے بیرونی ممالک کے سے تعلقات آپ کے خراب ہو سکتے تھے۔ پھر آج ہی کی ڈیولپمنٹ ہے کہ اسلام آباد ہائی کورٹ نے فیصلہ دیا اور کہا کہ یہ آفیشل سیکریٹ ایکٹ کے تحت آپ وہ چیزیں ڈسکلوز نہیں کر سکتے، تو عدالت نے بھی ان کو روکا، اور پھر لگتا یہ کہ عسکری قیادت نے بھی مداخلت کی۔
اور انہوں نے بھی ان کو روکا. لیکن یہ ظاہر ہے ملک کی بدقسمتی ہے کہ عسکری قیادت کو بھی اس میں نہیں شامل ہونا پڑتا ہے. جیسے پہلے ہمیں یاد ہے کہ جب 93 میں نواز شریف اور غلام اسحاق خان دونوں سے استعفے لیے گئے تھے, اس وقت جنرل عبد الوحید کاکڑ تھے, تو اب کوئی ضرورت نہیں تھی کہ وہ بیچ میں شامل ہوتے, لیکن وہ شامل ہوئے اور انہوں نے دونوں سے استعفے لیے. تو یہ اب پاکستان کی بدقسمتی رہی ہے کہ ہم دائروں میں گھوم رہے ہیں اور ہم بار بار وہی اسی طرح کی جو مظاہرہ ہے وہ ہم دیکھتے ہیں, کہانی وہیں پر جاتی ہے, پھر گھوم کر وہیں پر ہم آ جاتے ہیں, بیک ٹو اسکوائر ون. تو یہ بھی جو صورتحال ہے اس میں کوئی عارضی تو فتح دیکھ رہا ہوں اپوزیشن کی, لیکن اب آگے کریں گے کیا؟ یعنی اگر پیپلز پارٹی کیا کرے گی؟ لگتا یہی ہے کہ انہوں نے کہا ہے کہ یہ شہباز شریف کو وزیر اعظم بنانے پہ تیار ہیں. اچھا, اگر وہ بنیں گے تو چیلنجز بہت ہیں. ابھی آپ کو IMF سے نیگوشیٹ کرنا ہے, خزانہ آپ کا خالی ہے, ٹریڈ ڈیفیسٹ بہت بڑا ہوا ہے, زر مبادلہ کے ذخائر نہیں ہیں. تو یہ آنے والے 3-4 مہینے عوام کو تیار رہنا چاہیے کہ عمران خان کے ہٹنے کے بعد حالات مزید خراب ہونے جا رہے ہیں, معاشی طور پر خاص طور پہ. میں کوئی اس میں یہ نہیں دیکھ رہا کہ یہ اپوزیشن کے آنے کے بعد ان کے پاس کوئی یہ اپنی جادو کی چھڑی ہے کہ جس سے یہ صورتحال بہتر کر دیں گے. مجھے یہ لگتا ہے کہ معاشی طور پر مزید حالات خراب ہوں گے. بڑی مہربانی ناظر محمود صاحب, آپ نے ہمیں جوائن کیا. تمام اہم گالوں کی ناظر محمود صاحب خاص طرح جا لیگیسی جی گال کہیں تمام امپورٹنٹ ہے. ڈیولپمنٹ تھوڑا مجھے بھی فیڈ بیک ظاہر ہے ٹیم فیصل واؤڈا صاحب جو بیان ڈاढो हींअर हले पियो, जेके खान साहब जो घणो वेझो आहिनि, उन जी मशहूर जेका शोहरत आहे ऐं ख़बर आहे, उहे चवंदा खान साहब जी ज़िंदगी खे तमामु घणो ख़तरो आहे ऐं उनखे जेका आहे वधि खां वधि सिक्योरिटी प्रोवाइड कराई वञे, ऐं जेको ख़त आहे उन में बि उनजी ज़िंदगी खे थ्रेट जे हवाले सां घणियूं ॻाल्हियूं आहिनि. सो हाणे सूरत हालनि ते बची आहे. सो बहरहाल असांजूं दुआऊं आहिनि सभु सलामत हुजनि. रशीद पाण इंटीरियर मिनिस्टर आहे, उन पाण हिकु दफ़ो न 3 दफ़ा मूं पाण ॿुधो आहे पंहिंजे कननि सां, चए तो सबसे ज़्यादा ख़तरा एक मुझे है, एक मौलाना को है. उन कॾहिं कोन चयो आहे त मुल्क जे वज़ीर आज़म खे बि ख़तरो वाडा साहब खे ॾाढी ॻाल्हि इम्पोर्टेंट आहे त हीअ जेका लेगेसी आहे, जेका हिन माण्हू हिकिड़ो त जेका नाज़िर महमूद साहब ॻाल्हि कई, जेका साईं हुन खां पुछो त आंदऊं छो सियासत खे ख़राबु करण लाइ, माण्हुनि जो अरवाह कजे, ठीकु आहे न. हिकिड़ो अहिड़ो माण्हू जेको माण्हू ऐं हैरानगी जी हद ताईं ऐं परेशान कुन हद ताईं, मतिलबु तव्हां ॾिसो हू जहिड़े नमूने सां मज़हब जो इस्तेमालु करे थो पियो. हाणे आख़िरी जलसे जो जेको टर्म रखियईं मज़हब खे उनखे इस्तेमालु करण लाइ रखियईं, ऐं जहिड़े नमूने सां उन ॾींहुं पियो ॻाल्हाए, मां त हैरान थी वियुमि. तो जिनके बच्चे अपने मुल्क में नहीं रहते, छोस तो तुंहिंजी औलाद कहिड़ो मुल्क में रहे थी. बिलावल साहब खे चई तोखे उर्दू नथी अचे, हुन बिलावल साहब चयोसि तूं पंहिंजे पुटनि खे त उर्दू सेखार. वरी चए थो त मूं क़ौम जे ॿारनि लाइ रहमत आलमीन अथॉरिटी ठाही आहे. अरे बाबा, तुंहिंजे ॿारनि खे रहमत अथॉरिटी केरु पढ़ाईंदो? तुंहिंजा ॿार जिते वेठा आहिनि, जिते उनजी तरबियत थिए पई, असां मज़हबी त आहियूं कोन, असां उन तरह नथा चऊं, पर तूं जेको हिते असांजे ॿारनि जे बारे में रहमत अथॉरिटी पियो ठाहीं, ऐं असांजे ॿारनि जे लाइ जेको आहे तूं पंहिंजो हे पियो ठाहे मदरसा, ऐं पंहिंजो हे असांखे अर्तगुल ड्रामा पियो ॾेखारे, ऐं TV ते प्राइम मिनिस्टर चई त फलाणो ड्रामो ॾिसो, ऐं पोइ वरी हीअं करे, पोइ हू करे, वरी तलवारुनि जो जेको आहे PTV ते उनखे हलाए जेको कल्चर हिते इंट्रोड्यूस करण जी कोशिशि कई. हुनजी पंहिंजी औलाद जेका आहे उहा छा आहे, सिंगल निसाब वारो, ठीकु आहे. हाणे इहो माण्हू जेको आहे जॾहिं ॻाल्हाए थो पियो, हुनखे सम्झ में नथो अचे पियो त एॾे मुक़दस नाला आहिनि पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो नालो खणणु, ऐं मदीने जी रियासत जो नालो खणणु, ऐं अमल कहिड़ा करणु. अमल इहे आहिनि, हू जेको क्यानी जेको आहे MNA जेको आहे रावलपिंडी मां, जंहिंखे जेको आहे ड्रग्स पंहिंजो हिन दवाउनि जूं क़ीमतूं जंहिंजे करे वधियूं, जंहिंजे करे हुनखे हटाए छॾियऊं. उनखां पोइ जेको आहे शहज़ाद अकबर खे तूं विहारे वेठो, जेको फैक्ट्री हुई, जेको रोज़ कंहिंजे ख़िलाफ़ु स्कैंडल ठाहींदो, सॼी PTI मां बेज़ार हुई. एॾो बदतमीज़ माण्हू हुयो जो PTI जे माण्हू खे, उन माण्हू उहो माण्हू हाणे किथे आहे? तो जेको माण्हू पाण सां गॾु विहारिया, उहा तो वारी टीम जेको तो चओ त मुंहिंजे वटि हिकिड़ो तमामु सुपरमैन इकोनॉमिस्ट आहे, उहो किथे आहे? त हिन वक़्तु तो जे इर्द गिर्द में एॾो तेल जो जेको आहे पंहिंजो हिनजो शुगर जो एॾो क्राइसिस थियो, हिकिड़े माण्हू खे तो कोन गिरफ़्तार कयो. अटे जो क्राइसिस थियो त हिकिड़े माण्हू खे कोन गिरफ़्तार कयो. तो जेको आहे तेल जूं क़ीमतूं ऐं बिजली जी क़ीमतूं IMF जे चवण ते वधाए माण्हुनि जे मथां बोझ विझी हाणे उन ॾींहुं ॾिसो
एॾा नबी साईं जो नालो खणणु ऐं पंहिंजो मज़हब जो नालो खणणु ऐं चए पियो त मां हेॾी वॾी टैक्स कलेक्ट कई आहे। अड़े भई तूं टैक्स निज़ाम जे अंदरि कहिड़े तूं अमीरनि खां वधीक टैक्स कई आहे? जेको तूं टैक्स जो एक्सपर्ट खड़ी आहे पंहिंजो असारो पंहिंजो शबर ज़ैदी साहब, उहो वञी पंहिंजो जेको आहे तोखे छॾे हलियो वियो। हाणे मसइलो इहो आहे त हर पासे खां हिन माण्हू दरोग दोई खां जेको साईं इस्तेमालु लफ़्ज़ कयो नाज़िर महमूद साहब, मज़हब जे हेॾां मज़हब जो नालो, पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो नालो ऐं होॾां कूड़। मतिलबु माण्हू सोचे थो उहो टाइम घटि आहे त उहो ई जेके मूंसां गॾाइनि उहे राह रास्त ते आहिनि, ॿिया बदी ते आहिनि, बदी आहिनि राह रास्त खे ईअं सोचे थो त प्राइम मिनिस्टर जहिड़ो माण्हू वरी जेको आहे तूं केॾी हुनमें मज़हब जे अंदरि कंहिंजे मथां जेको आहे तमस्खर करणु, कंहिंखे हक़ीर सम्झणु ऐं सभिनी जे बारे में सर्टिफिकेट जारी करणु। औरतुनि जे लाइ जेको विच में लाहौर वारो वाक़ियो ठीकु आहे न, छा न ॻाल्हायूं, हे आहे किरदार, ही आहे इख़लाक माण्हू जो पर्सनल, बाक़ी पोइ जी ॻाल्हि पोइ था ॻाल्हायूं। ही आहे हुनजो लहजो, ही आहे हुनजो अंदाज़। इहो थिए थो उम्मत मुस्लिमा जो क़ाइद, पाकिस्तान छॾियो, युद्धनि जो छॾियो, हाणे चवनि था पिया उते पेश ईअं पिया कयूं हुनजे वज़ीरनि हो त तोखे मुबारक आहे, तूं उम्मत मुस्लिमा जो क़ाइद थी वियो आहे। अड़े उम्मत मुस्लिमा जो क़ाइद जंहिं वक़्तु हे तूं ॻाल्हाई पियो, उन वक़्तु उम्मत मुस्लिमा जा 4 जेके आहिनि पंहिंजो जेको आहे वज़ीर ख़ारजा जेके आहिनि उहे इसराइल में वेठा हुया, एंटनी ब्लिंकन सां गॾु जेको आहे पंहिंजो उनमें UAE जो पंहिंजो बहरैन जो ऐं पंहिंजो जेको आहे असांजो जेको आहे मिस्र जो ऐं ॿियो हिकिड़ो जेको आहे कुवैत जो अलाए, ठीकु आहे न, 4 वज़ीर ख़ारजा हुते वेठा आहिनि। तूं कहिड़ी उम्मत मुस्लिमा जो आहे? तो हुते कॉन्फ्रेंस रखाई अर्दवान ऐं पंहिंजो मलेशिया में, हिकिड़ी फ़ोन कॉल ते जेको आहे तूं मैं कभी नहीं डरूंगा, पीछे नहीं हटूंगा। ज़िंदगी में एॾो जंहिंजो नालो यू टर्न खान थियो, ही असांजो आहे लेगेसी जेका छॾे पियो। त माना हिकिड़ो माण्हू एॾा कूड़ ॻाल्हाए ऐं हर ॻाल्हि ते, माना हाणे कल्ह खां वठी छा थो हले त असांखे हिन वेस्ट खे त वॾो ख़तरो हुयो हिन मां, ऐं हे उनखां कोन रिढो, पर परवेज़ इलाही जे साम्हूं लेटी पियो। वही चवंदो मूंखे इक़्तिदार जी ज़रूरत न आहे। चलो मुख़्तसर सां टाइम कोन्हे, इक़्तिदार जी ज़रूरत न आहे, क़ुर्बानी डूबरे वेंदे सही, इक़्तिदार जी मूंखे ज़रूरत न आहे। अड़े पोइ ज़रूरत न आहे त तूं हिकु मेंबर खे वेठो आहे मिनथू कंदो, तोखे इक़्तिदार जी ज़रूरत न आहे। तंहिंजे करे हिन जी जेका लेगेसी आहे न इमरान ख़ान जे नाले में, ऐं वरी चए थो मां हैरान आहियां, अॼु ॾींहुं ते हैरान आहे जेका पंहिंजो सवेर ॻाल्हि पई जेको हिननि कीअं इहो ठाहियो। उहो 83 में क्रिकेट वर्ल्ड कप खटियो आहे कपिल देव, हाणे वञी हुनजी हिकिड़ी फिल्म ठाही अथनि, त उहो वीचारो जूता पाण पियो धोए उन वक़्तु, कपिड़ा राति जो पाण जो धोए, उहा फिल्म हुनजी ठाही अथनि। 83 में हुन वर्ल्ड कप खटियो आहे, कपिल देव खे त कोन थो पुछे। वेस्ट इंडीज़ जेके आहिनि पहिरियां वर्ल्ड कप खटे छॾिया, उते जेको क्लाइव लाइट कैप्टन हुनखे त केरु कोन थो पुछे। ऑस्ट्रेलिया वर्ल्ड कप खटिया आहिनि, उते त केरु थो पुछे। माण्हू जी ज़िंदगी में तुंहिंजो को कमु न आहे। ऐं फॉरेन फंडिंग केस में तूं जेको शौकत खानम जे नाले ते, शौकत खानम जे नाले ते तूं फंड वठी सियासी पार्टी पंहिंजे मक़सद में इस्तेमालु कया थी, एॾी खां वधीक बदयानती ॿी कहिड़ी थींदी? बार इलेक्शन कमीशन में स्टे वठण बि सही साहब, आख़िर में कुझु मिंट आहिनि, अवां हिननि जी लेगेसी चऊं या हिननि जी सियासत चऊं या अहिड़नि किरदारनि जे अचण सां सियासत ते, मुआशरे ते, समाज ते, क़ौम ते कहिड़ा असर थियनि था? इन से जीअं फयाज़ साहब तमामु तफ़सीली ॻाल्हायो, इहे हक़ीक़तूं आहिनि त इमरान ख़ान जी ईअं चवंदा असां न का सियासत हुई, न का असां हुनखे लेगेसी चई सघूं था। लेगेसी उन्हनि माण्हुनि जी आहे जिन जो वर्ड में रोल आहे पंहिंजे मुआशरे में, अवामी सियासत में उनजो हिकिड़ो रोल ठही सघे थो, उन डिस्कस करे सघिजे थो। मजमूई तौरु जेका सिचुएशन आहे उन ते फयाज़ साहब तमामु तफ़सील रोशनी विधी, हक़ीक़त बि इहा ई आहे त हुनजो का सोच को नज़रियो कुझु बि कोन हो, बसि हुन इक़्तिदार सां हिकु रांदि खेॾी आहे, माण्हुनि सां रांदि खेॾी आहे, हर सॼे सिस्टम खे डिस्ट्रॉय कयो आहे। ऐं मां सम्झां थो त जेका ईंदड़ दौरु आहे उन में बि हिन जो जेको किरदारु आहे उहो एतिरो न रहंदो, ऐं सिर्फ़ु हिनखे एतिरो ई जेतिरो हुनखे आंदो वियो, छो त पाकिस्तान जी सियासत खे जेको आहे न उहो रदमल जे नतीजे में हलाए थो वञे। त हिते ठीकु आहे हिकिड़ी पार्टी इक़्तिदार में आणनि था, उहा पंहिंजा फ़ैसिला करे थी मुल्की सतह ते या परॾेही सतह ते, त पोइ हुनखे इस्टेब्लिशमेंट जॾहिं क़बूल नथी करे त उनखे हटाइण लाइ हिकिड़ो वरी ॿिया माण्हू अंदा था वञनि जेको आहे। त इन जी हिकु म्यूज़िकल चेयर आहे जेका अञा हलंदी पई अचे। हाणे ॾिसूं त जेको नओं कल्चर ठही रहियो आहे, जीअं फयाज़ साहब शुरूआति में सुठी ॻाल्हि हिकिड़ी कई त पाकिस्तान में असां पहिरियों दफ़ो ॾिसूं था त पहिरियों डायरेक्ट फ़ौज अचे मुदाख़लत कंदी या इस्टेब्लिशमेंट हुकूमत वेठि मथे कंदा हुआ, ड्राईंदा, एसिबियूं टोड़ींदा, पर हाणे पॉलिटिकल रोल सां साम्हूं आया आहिनि। ॾिसूं त इहो पॉलिटिकल रोल जेको आहे अॻिते हली पार्लियामेंट खे, जमहूरी निज़ाम खे, सियासी पार्टियुनि खे केतिरो वधीक मज़बूत करे थो ऐं स्पेस ॾिए थो। जेको वॾी महिरबानी हमारी ज़हीर मीरानी साहब, फयाज़ नाइट साहब, वहाँ जी तमामु घणी महिरबानी।
नाज़रीन असांजो जेको हिते वक़्तु आहे ख़ुसूसी नशरियात जो पुॼाणींदो पहुचे थो ऐं वक़्तनि फ़वक़्तनि अव्हांखे अपडेट करण जो सिलसिलो असीं जारी रखंदासीं ऐं हीअ जेका समूरी सूरत हाल आहे उन ते वधीक बि पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं हींअर अव्हां खां असीं वठंदासीं इजाज़त कुझु देरि खां पोइ हेडलाइन थींदी उन खां पोइ बुलेटिन हूंदो सो असांखे ॾींदा इजाज़त अलाह निगहबान।